তোমরা খান্ত নিও খালি কথা বাদে বাদে একটা বয়লা কানোর কি গুল করতে বস্তিতে ব্যাপার থাকে তো कुल हुल्ला खुद अल्लाह समझ लम याली दो टानिंग के बाद थोड़ा आग में एक टू होता रिंगर मुरी मिलेगा गुल करी तोले दी हानी दा देखो रुता खाटिया वाला या तो या वाला के समझ यो करिया बिले ओखन ठीक करी थी या भाई गुला मोर बच्चा है खाली खाइता खानित गरम ये अंकल जी क्या कर रहा है अंकल अंकल खाना अंकल वो हम का चेयरमैन का घर जाना था हमरा गांव अंकल को यखो नहीं बाबा क्या बोला कितना कोई टाने कोनी ये बोलो तुम हिंदी नहीं समझते क्या माने আমরার गाँव अंकल को यखो नहीं समझा हिंदी नहीं समझता है क्या हिंदी हिंदी हाँ हम नहीं पता है नहीं मालूम हिंदी हाँ और नहीं मालूम तो इधर में चेयरमैन का घर मालूम है क्या चेयरमैन को ओ क्या लग रहा है ओबा जाके थोड़ा आग में एक तो टर्निंग मिलेगा टर्निंग के बाद थोड़ा आग में एक तो होता रिंगर मुरी मिलेगा गोल करी तोले दी हानी दा रिंग तोले दी हानी जाता हूँ पानी जाता हूँ तुरा आग में जाके एक तो टर्निंग मिलेगा टर्निंग के बाद एक तो रिंग मिलेगा तोले दी हमी जाए एयर तुरा आग में एक तो ततोई गाछ मिलेगा गोल करी टेंगा ततोई धरे टाटा फोर से हमार एयर तुरा आग में एक तो ततोई गाछ मिलेगा गाछ मिलेगा बड़ो गाछ मिलेगा बड़ा गाछ मिलेगा एयर तुरा आग में जाके एक आम गाछ मिलेगा क्या बोला आम गाछ मैंगो ई बारी ई गाछ नहीं रे भाई वो लगा गाता है पुराना मैंगो आसे माने एयर आग में एक तो आम गाछ मिलेगा आम गाछ क्या बोलते हैं गाछ मिलेगा वो गाछ का दारो गोर है ओ बाजा खाई दे पागल के ला हमार काम तो जाओ ना सदा लगा सदा फोर से आई फिगर मुख दिख के उठी जा फिगर मुख दिख के उठी जा माय हरे लेत्र हमारे ओए मालिक मालिक हां बोले मेंबर लागो सुन तो আছে मेंबर किटा मेंबर तो बुझाई थइले रे भाई बाकी কোনটা হবে তুই কোন ভাষা মাতারে আমার লগে আমার পুরো বুঝাই কথা ও নো মেম্বার লাগো কোনটা আছে তো মেম্বারের ঘর হ্যাঁ মেম্বারের ঘর ও তো বাদিকে বস্তিতে মেম্বার একটা থাকে তো না থাকে গুলাম তো আই কোন বিপদে কথা আমারে তোমরা খান্ত নিও খালি কথা বাদে বাদে একটা বয়লা কানোর কি গুল করতে বস্তিতে ব্যাপার থাকে তো কুল হুল্লাহ খুদ আল্লাহ সমদ লাম ইয়ালি দলাম কুল্লু কুবুন আহাদ আত্তাহিয়াতু লিল্লাহি সালাওয়াতু ওয়া তাইয়্যিবাতু আসসালামু আলাইকা আইয়ুহান নাবিয়্যু রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু আসসালামু আলাইনা ওয়া আলা ইবাদিল্লাহি সালিহিন আশহাদু আল্লা ইলাহা ইল্লাল্লাহ ওয়া আশহাদু আন্না মুহাম্মাদান আবদুহু ওয়া রাসূলুহু বিল আমর ইতারে ওলা কথা দিলাম এছাড়া লাইনে আমি কাম করিয়া সারা দিন ট্রাই দিতে না আরে এটা কি মানুষ আছে মানে মান মানে গালি করছে নাকি ও এটা মানে বেশি বিয়া আছে তো এনেকে বলে কি কথা কইছো মই বুঝা নাই একো বুঝা নাই ও এটা মানে কি করিছ না জানো আরে বল কথা হদিছে আর বিয়া কথা না গালি করছে বলছি আরে বি পাগলা আছে নাকি তুই আরে বি